किने जाई रे इने सारे लोगे बा सारे ने पूरा खुले हई रोइए ठीक बा रोइए में जा कोनो सर देखो तो नहीं खेनु रे सर हाथ ना पानी बचिए गो चल ठीक बा कि मंगरुआ के सरसों अलग हो कि सर हमारी इज्जत बच गल हो तो सर आज तो हमारी इज्जते में रह जाए रे डेलवा रोक रोक का ते हमरा सरसों खेत में काहे अगली सो का है ते हमरा खेतवा में ना हगलिस का बड़ा कहता रे ना रे हमरा घरे पे खाना बनल बा हम काहे दूसरा खेत में हगे जाई पहले ई बताओ ते हमरा सरसों खेत में काहे अगली सो पूरा दुनिया जहान दूसरा खेत में हगे जाला स तो हम काहे ना जाई एकरा मतलब हमरा सरसों खेत में हगबे देख मंगरू हमरा घरे पैखाना नहीं के बनल पैखाना नहीं बनल साले सरकार सबके पैसा भेजले रही पैखाना बनावे के तो ते काहे ना बनवेले रे हमार पैखाना मुखिया वार्ड मिल के खा गइलन स बताओ हम कहाँ हगे जाई एकरा मतलब हमरा सरसों खेत में छेड़ देबे देख ले मंगरुआ ढेर बोलत रे ठीक ना होई चल चल मुखिया जी से पूछो तो काहे हाथों ना मार देबे का हाथों मार के चल चलो तनी चल चलाओ ना कलवा ना चलेबे का ले चला तनी चलाओ हाली ना चल लेबा चल चल जो दो हाली हाली चल चल ये मुखिया जी ना होता ना रे हाँ हाँ वही है चल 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 बेटा अगला चल ठीक है भाई प्रणाम मुखिया जी मुखिया जी प्रणाम प्रणाम तब का हाल चल बा तब कुशल मंगल बानू इतना भोरे भोरे कहाँ जाते इन लोग रउए दोरे जात रहनी जा दोनों जना काहेला हो ई ढेलवा हमरा सरसों खेत में हक दिले बा कहनी हो तो कहता कि हमरा घरे पैखाना नहीं बनल हम खेत में ना हगी तो कहाँ हगी और ई तो कहता कि मुखिया वार मिल के हमार पैखाना खा गइलन स मुखिया जी रौरे बताई ई सरवा के पैखाना रौरा खनी कि के खइल रे तुम्हारा हम पैखाना कब खाया रे अच्छा रउए बताई मुखिया जी जब रउआ फॉर्म भरे कहले रहनी तो अपना मेहरुक से हम रउआ के फोटो देले रहनी कि ना देले रहनी तो रउए बताई खाली ठीक बा हमरा याद बा हम फॉर्म वार्ड के दिले रहनी हो ना हो राउर पैखाना वार्डवे खैले होई ठीक बा तार पैखाना बन जाई कल दोनों जना हमरा घरे आ जाए हम लोग सवेरे हम वार्ड के बोलवा लेम ठीक ठीक बा ठीक है ठीक है ठीक है ठीक बा हम चलत तनी ठीक है प्रणाम की मुखिया जी सब तो फार्म जमा कैले रहनी सब फिर काहे ना होला ये के के बुढ़बक बारा तू हमनी के फंसा के रखल गइल बा दूर लेवे अच्छा। के बा ठीक बा ठीक है चलो हमनी के घरे ठीक बा प्रणाम मुखिया जी प्रणाम प्रणाम बैठो बैठो तब तक बैठो मंगरू बोल बैठ नीचे बैठल जाओ जब काम बा अपन तो का करबो बैठ ठीक बा हम वार्ड से बात करनी हो आवते होयन कहा तनी कि राउर पैखाना बन जाई लेकिन का मुखिया जी जब रउरा खाता में पैसा आई तो दूध देवे के पड़ी दू का मतलब का मुखिया जी दू मतलब 2000 मंजूर बानू मंगरू ई सर मुखिया तो लूटत हवे सरवा बिना घुस कुछ हो ना वो कह दे कि हाँ सर के कहीं पड़ी ना कह दे। सर पास ना करे खा दे पैखाना पैसा ठीक बा मुखिया जी मुखिया जी वही 500 टान लिया होगा टान ले टान ले रुकी ठीक बा फिलहाल अभी 500 रुपया लागी मुखिया जी 500
वो घर दे तो काम ना चल जाई। ठीक बा खाता में आ जाई तो 15 और दे दीह। ठीक बा मुखिया जी ली। इंदिरा आवास के बातवा कर ले मुखिया जी से। ठीक कहत रे मुखिया जी एगो बात कही। हाँ कहा ना कहा। मुखिया जी इंदिरा आवास पास करा देती नु तो ठीक रही। ठीक बा बन जाई फंड आवे दी। लेकिन ओहो में कुछ लागी। इस साल मुखिया घुसखोर हो रे मंगरू। ए सब घुसखोरे बा से मुखिया का करबे। कहीं के परिसर के हो ना कह सर दे। पास ना करे सरवाई। तो इंदिरा आवास फंसा दी। ठीक बा मुखिया जी अब जाता नहीं सो अभी तो व्हाट्सएप कर देना। व्हाट्सएप तो इबे ना कइलन जाता नहीं सो। प्रणाम राम राम।